माँ। हाँ बेटी। कड़ जा रही थी? कितनी देर हो ली मन्ने बाट देखदी ने। ए सावित्री धोरै जा रही थी, के हो गया? 2 घंटे लगा आई तू उड़े। मेरला भाई आ रहा था राकेश, कोथली दे के गया है। अच्छा है, और तावला ही चला गया? उसने काम था किमे, ज्यातै खड़्या खड़्या ही आया था। अर ले, 100 रुपये दे के गया तेरी मान के। बेटी, मैं के करूँगी इनका? जिनकी बाट देखूं, वे तो आवे ही कोनी। मन्ने कोनी चाहिए, तू ए राख। माँ, न्यू क्यां तै करण लाग रही है तू? आवैंगे मामा अर एक दिन, देख लिए बेशक। उस ऊपर आले के घर में देर हो सके, पर अंधेर नहीं। तू हौसला राख। के हौसला राखूं बेटी? इतनी उम्मीद थी कि तेरे बाबू में, मेरे भाई में इतनी लड़ाई झगड़ा हो गया, लेकिन मैं न्यू सोचूं थी मेरा भाई है, मेरे कानी जरूर देखेगा, मन्ने याद करेगा। कै साल हो गए, मैं न्यू बाट देखी जाऊं, उनमें तो कोई सा नहीं आता। माँ, तन्ने तो बेरा है बाबू के स्वभाव का। के बेरा बेचारे डरते ना आते हों, के बेरा उनका मन में न्यू हो, उड़े जाए पीछे बात और बध जा। वे तेरे जी ने कलेश थोड़ी करना चाहवैं हैं। बेटी, तो तू बता ना, मैं के करूं? तीज त्योहार पर मेरे याद कोनी आवै के मेरा भाई? मैं इनकी सुण कर रह जाऊं, मेरा जी कोनी करे के? माँ, मैं के बताऊं इब? बस ऊपरले पे भरोसा राख, वो सब ठीक करेगा। भगवान पे भरोसा है, तो देखी जाएगी। मैं तो फिर भी बाट ए देखूंगी कि कद ये राजी होवे, कद मन्ने न्यू कहे, वे नहीं आते तो तू चली जा। रो ना, अर ले रुपये। आजा, माड़ा मन ना करया कर, तन्ने बेरा, तन्ने दुखी कोनी देख सकती मैं। सब किमे याद आवै है, लुगाइयां की कोथली आवै है, अर मैं देखी जाऊं न्यू, के जवाब दूं किसे ने? हे भगवान, सुण ले मेरी भी, जे किते बैठे हो तो। मन्ने तो किसे का दिल भी ना दुखाया, जो तू मेरे गैल इतना बुरा करण लाग रहा है। एक ही भाई सै, ना तो उसके धोरै जा सकती, ना उसने बुला सकती। कती बांध के बैठा दी मैं तो इनने। ला, चा बनाइए घूंट। के हो गया? क्यां तै रोण लाग रही है? भाई मर गया तेरा? यो काम तो बढ़िया हो गया, ससुरे की रांद कट्टी। स्याणा, न्यू तो ना बोलो त्योहार के दिन। मेरा तो एक ही भाई सै, उसने भी मार दोगे तो मैं के करूंगी? तेरे तै कै बै कह रखी है, अक उसका नाम म्हारे घर ना आणा नहीं चाहिए। तन्ने बेरा है ना, कितना बड़ा दुश्मन सै वो मेरा। स्याणा, मेरा तो माँ जाया भाई है ना, थारी इज्जत खातर ही तो बैठी हूँ मैं उरे, आज तक नहीं गई हूँ। तो के जरूरी है फेर उड़े जाणा? मामा की बात करे के? उसने याद कर कर रोण लाग रही सै। एक बात बताऊं माँ, उसका नाम ना लिया कर बस। उसका नाम लिया ना, खून खौल उठा मेरा। अर नाम नाम नहीं, तेरे आंसू ये भी नहीं पड़ने चाहिए इस घर में उसके नाम खातर। स्याणा, कोई गलतफहमी हो गई थी, तो इसका मतलब यो थोड़ी है सारी गलती उसे की है। इसा तो कोनी मेरा भाई। इसा कोनी तो किसा है तेरा भाई? किसा है? अब नू बता दे ना, के कहनी थी उसने? बस इतनी ही तो कहनी थी, इसकी कोई गलती कोनी। 7 साल जिंदगी के खराब कर दिए उसने मेरे। एक छोटी गवाही दे देता, तो बाहर लिकड़ आता ना मैं। जिब उस टाइम पे उसकी ऐंठ कोनी देखी, मैं तो एक तार लाख तक कहूँ कोनी। जिब उसने अपनी बाण ना देखी। नू तो ना बोले रे, मेरा भाई तो लाखां में एक सै। तन्ने तो क्यां का बेरा ही कोनी, तू तो नुए बोलण लाग रहा है। लाखां में एक नहीं, करोड़ां में एक सै तेरा भाई। इसे इसे भाई तो किसे के नहीं हो। आखिरी बार फिर समझाऊं हूँ, जब उसका नाम फिर मेरे आंख्यां के स्यामी आ गया ना, तेरे मुंह तै लिकड़ गया, तेरी घेटी ने भींच के मार दूंगा, समझ गई ना? ना स्याणा, मैं जिक्रा भी कोनी करूं, पर नू ना करे मेरे गैल। क्या हमने भूंडी कोनी लागदी माँ तू? बेटा, टाइम पे तो सब किमे याद आवे है। माँ बाबू मेरे कोनी, एक भाई भाभी है, उनका भी नाम ना लेण दो तुम। कोना जरूरत याद करण की। तन्नै ठेका ले राख्या है याद करण का? वा कोन करदे दिखा तन्नै याद। आवै कोई फोन? हाँ। आवै बूझण? न्यू कुकर आ जागा? किस मुंह तै आवैगा बाबू? नजर कुकर मिलावैगा? बेटा, तेरे बाबू के कारण ही ना करते फोन फान तो, ना आते वे। हाँ, तो मैं तो बड़न भी ना दूँ इसे गंदे आदमी नै अपने घर में। एक काम करूँ, ना आण दे, मैं मारूंगा सालियां जी तै। बेटा, उनकी कोई गलती कोनी। माँ, रहण दे तू, बस ये तेरी चर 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 कोना सुणनी मन्नै। कोई गलती कोनी, कोई गलती कोनी। कै साल हो गए या बात सुणदा आण लाग रहा हूँ, तो उनकी कोई गलती कोनी। तो किसकी गलती है? मेरे बाबू की गलती है। अरे रिश्तेदारी का के फायदा होया करै? गवाही देंदी उड़ी जीभ दुखै थी उनकी। अरे किसे नै सही कही सै, लुगाई रांड जब होया करै जब उसका भाई मर जाया करै, अर वा बात कती सिद्ध करण लाग रही सै या। इसनै तो वो दिखे जा सै, और घर में कोई दिखता ही कोन्या। श्याणा, थारा घर बसाए बैठी हूँ, और के करूँ? हाँ, तो चुपचाली बसा ले, रोवै नहीं की, पोंछ इन्हां आंसुआं नै, और घर का काम कर ले खड़ी होके। उसका नाम आ ही गया तो किसा बसा था, उजड़ लेगा। कंस हो कंस। खड़ी हो ले। आ गया है रोणे। साला घटिया आदमी। मैं तो शक्ल देख के भी राजी कोन्या उसकी। के बात है, फेर बैठ गया मुंह लटका के? हो जाइए बीमार, फेर डॉक्टरां नै बुलांदे हांडांगे, यो बीपी घट जाएगा। किसे का के मना बिगड़दा, क्यों बावली बूच हो रहा है जमा? हैं? कोनी मेरे बस की बात। तीज जा ली, रक्षाबंधन आवैगा, अर छोरी बाट देखदी होगी। फेर छोरी तो बाट देखै है, आत्मा तो म्हारी भी भतेरी बळै है। अगला तो कोनी मानता इस बात नै। तेरी के गलती थी जो वो नाट गया तन्नै बड़न तै उड़ै? तो मैं के करदा? उसनै काम इतना गलत कर रखा था, कुकर जमानत दे देंदा मैं उसकी। अर मन्नै तो दोनों घर संभाले हैं, यो भी अर छोरी आला भी। फेर सै कोई गुण शान उसकै? उसका तो थोबड़ा ऊपर नै हो रहा है, बटोड़ा का तो थारे का। तो भाण भाई तन्नै तो मिलण देणा चाहिए। बाबू, तू चिंता ना करै, अर या सोच है ना, या दिमाग तै काढ दे। मैं अर डिम्पल भाई डगर जावांगे, ठीक सै? कदे थारे भी धक्के मारै वो। तो बाबू, एलर्जी थारे तै है, म्हारे तै थोड़ी। मना के आ जावांगे उननै। देखियो तम, खुशी खुशी आवैंगे आड़ै बाहर नै में। अरे बाबू, घर नै आके तन्नै सारी बात बता देंगे, तेरा भी कालजा ठंडा हो जाएगा अर सोच मिट जाएगी तेरी भी। चिंता ना करो बाबू, सब किमे ठीक हो जागा। अर पहल आपां कर लेंगे, जा आवां उनके दर पे। अर के बेरा, फेर अपणे रिश्ते हट के जुड़ जा, सारा परिवार एक जैसा हो जागा, राजी खुशी रहा करांगे। अर ऊँ भी बाबू, टेम का कोई बेरा ना होया करै, कद में खुशी आ जाया करै। ए बेटी, मन्नै बेरा उसका, वो अनाड़ी है, कोनी मानै। बाबू, किसी बात करण लाग रहे हो आप? एक कदम आगे बढ़ा के तो देखां। ए बेबे, यो तो एक बात नै पकड़े बैठा है, कोनी मानै, कोनी मानै। इसा के भगवान सै वो, अक ऊपर तै उतर कै आ रहा है, कती ए कोनी मानै। मैं के गया कोनी, बाहर तै धक्के मारते हैं। तू चिंता ना कर, सारे काम ठीक हो जाएंगे। न्यू कहा करै, रिश्ते बचाण खातर है ना, आदमी नै झुकणा भी पड़ जाया करै। हम पैर पकड़ लेंगे उसके, मेरे बेटे पैर पकड़ आवेंगे उसके, और के करेगा? म्हारा कुछ कोनी घटै, ठीक सै बाबू। अर ऊँ भी अपणा परिवार ए तो है, कोई और थोड़ी ना है। डिम्पल, एक काम कर बेटा, तड़कै चले जाओ थम तीनों जणे, मैं सामान सामान बांध दूंगी, पतासे कोन्या, वो आगे तै ले लियो थम, और तो सारा सौदा धर रख्या मैंने ल्या कै नै। ठीक सै। और चिंता ना कर। चल खड़े हो। और थम चिंता ना करया करो, बीमार हो जाओगे। फेर हांडिए डॉक्टर के रुपये लगवांदा इन बालकां के बाहण के चक्कर में। सिल्ले गेर दिए इसमें। माँ। हाँ बेटा। वो, मैं न्यू कहूँ थी, घर तै फोन आवैं थे, मेरा भाई कावड़ लेकै आण लाग रहा है, तो बुलावैं हैं कि आ जा। तो बेटी, या तो बहुत खुशी की बात सै, चली जा, मैं के नाटूं सूं? माँ, थम तो कोन नाटो, नाट तो मैं गई। मैं कहा, थम भी एकले हो, काम करणिया कोई है कोनी, अर घर नै ऊँ ही पहले टेंशन चाल रही है। ए बावली बेटी, क्यां तै नाटी तू? वो छोरा बेचारा इतनी दूर तै पैदल चाल कै आया है, अर तू नाटगी। चली जाइए, अर एक काम करिए, एक तो तेरे भाई की माला ले जाइए, अर एक जोड़ा कावड़ चढ़ावै ना, जब तेरा जोड़ा पहर के चढ़ावैगा, ठीक सै? ठीक सै माँ, पर वो बाबू नै कह दियो। बाबू नै मैं आप समझा दूंगी, बाबू के मना कब है? अर तन्नै तो मेरे तै भी ना बूझणी चाहिए। पहले चली जांदी। किसी बात करो थम, न्यू भी मेरा सासरा है यो, अर बूझनी तो पड़ेगी, बिना बूझे के मैं जा सकूँ हूँ? मन्नै तो उनतै हाँ ना करी कि मैं आऊँगी कि ना आऊँगी। मन्नै कह दी मेरी माँ ती कि मैं सासू तै बूझ कर ना पाछै बताऊँगी। ठीक सै बेटी, तेरे बरगी तो बहू भगवान सब नै द्यो, ना तो इसी इसी बहू सै, तीसरे दिन ठावां सैं झोला अर भाज ले हैं, सासू का गोत भी ना बूझे। तो माँ, एक बात बता, दोनों हाथ रले दुख्या करैं। इब थम मेरे गेल बेटी जिसा व्यवहार करोगे तो मैं माँ जिसा करूँगी ना। न्यू थोड़ी ना है कि हाँ, मैं थारे गेल लड़ाई झगड़ा, ऊट पटांग बात न्यू करूँगी। बावली बेटी, लड़ाई झगड़े में के मना धरया? जै सासू बहुआं का प्यार हो ना, तो घर में कदे लड़ाई कोनी माचै। अर काम की चिंता ना करिए, मैं अपणा आप कर ल्यूँगी। चली जाइए। कद जाणा, तड़कै के परसूं? तड़के ही जाण की कह थे माँ। ठीक सै, चली जाइए। ले, मैं ये चून पीस ल्यूँ अर गेहूं आले गेर दिए बेटी, तन्नै तो इसमें आले ना गेरा करे। हे माँ, वो बेरा ना दिमाग कड़ै जा रहा था। कोई ना माँ, इब लगवा दूँगी, काम लिकड़ रहा है। ना, इब तो ये दलिया काढ दूँगी अर घर जोगे थोड़े से गेहूं छाण जाइए बेटी। ठीक सै, और के, जा, काढ के धर दिए अर सुखा दिए थोड़े से, इनका दलिया पीस दूँगी मैं भैंस खातर। बेटा डिम्पल, भाई भाभी ठीक सैं ना मेरे? सारे ठीक सैं बुआ। एक बात बता, तन्नै इतने पराए बणा दिए, म्हारे बारे में एक बार भी कोनी पूछे, ना जावे। अब आंदे होगे के शुरू, ठीक ठाक की बूझ लो। ए बुआ, ठीक हो ना? बस बेटी, ठीक सूं, चल रहे हैं सांस। किसी बात करो, सब किमे ठीक ए होगा, और टेंशन ना लिया करो, ठीक सै? रुसा मनाई किसकी कोनी होंदी। सुणे, तन्नै गाम की याद कोनी आंदी? तन्नै गाम के रूख दिखदे कोनी? कितने साल होगे देखे, सब किमे भूल गई तू तो। तन्नै तो इसा काम कर दिया, सब किमे उजड़ गया गाम का। बेटा, मैं किमे कोनी भूली, बहुत घणा याद आवे है। हाँ रे, किसका जी कोनी करे अपणा मायका जाण का, हैं, भाई भाभी तै मिलण का, माँ बाप बराबर है मेरे वे। फेर तू आया करे, तन्नै कौन नाटै है? तेरी सुथरी इज्जत करांगे, जिसा म्हारा पप्पू का उसतै फालतू देवांगे, तन्नै खुश करके घर नै खंदावांगे। हाँ बुआ, संदीप ठीक कह है, गेड़े मारदे रह्या करो घर नै, अर ऊँ भी थारा ही घर सै वो। बुआ, तन्नै याद कर करके बाबू इतना बीमार रहण लग गया, रोज की दवाई पाणी चाले जा उसकी। अरे भाई, के हो गया मेरे भाई के? बुआ, तेरी गम खा री है उसनै, और कोई बीमारी कोनी। Our new बता बुआ, रिश्तेदारियां में किसकी कोनी होंदी नोक झोंक, पर न्यू नी, कती ए तोड़ के बगा दी। कोई मरो और कोई जियो, कोई मतलब भी कोनी। बेटा, मन्नै तोड़ के कोनी बगाए, मेरी तो मजबूरी है। तन्नै बेरा ना, तेरा फूफा का किसा स्वभाव है। तू म्हारती बतावै रे, हम बातचीत करां रे, ठीक सै, बेच कोनी राखी, इस गाम में ब्याह राखी है तू। डट जाओ संदीप, इब थम भी एक सांस लाग जाओ हो। बुआ, माड़ा मन मत ना करे, ठीक सै? अर फूफा तै बात कर लिए, आ जाइए घर नै, और सा जी हो जाएगा, मिल जाएगी, फेट जाएगी। न्यू तो कहन धरे, लड़ाई करो बुआ गेली। कोई बात ना बुआ, भड़क ना ले तू, मैं बात करूंगा फूफा तै। और? क्यां तै ना लेवां भड़क? अरे, अड़ै करण के आए हो तुम? फूफा, राम राम। कोथली देण आए थे फूफा। चला। अपणी कोथली पकड़ अर चल्या जा आड़े तै। कोई जरूरत ना हमारे घर नै बड़न की। एक बार भी पां ना काम में गया थारे आड़े नै आंदे होड़ी। हैं? बेटा। के है? ना। बोलना क्यां कोनी? बेटा, न्यू तो बेइज्जती ना करो रे। आड़े चुप हो जाइए। फूफा। कह दे मन्नै तेरे तै। तेरे घर नै आ रहे हाँ। मान आदर तो राख म्हारा। मान आदर राख राख्या, इन्नै पकड़ अर लिकड़ आड़े तै। सो लायक है। अपणे बाप तै बूझ जाके, के करया था मेरे गैल उसने? ये लातां के भूत सैं, न्यू कोनी मानैं। तू कह तो भरूं इनकी सोड़सी। अरे रहण दे नै, क्यों गोबर में पत्थर मारण लाग रह्या सै, छींटे अपणे ऊपर पड़ेंगे। फूफा। किसी बात करण लाग रहे हो थम? अर रिश्ता में तो नोक झोंक चाल्या करे, रुसा मनाई भी होया करे, मान जाइयो तो, कै साल हो गए। क्यूकर मान जाऊं? आग लाग रही छाती में। फूफा, पिछली बातां नै भूल जाओ नै, होली हो आली, गेर दो माटी इब। कुकर भूल जावां, कुकर भूल जावां? जद हम भूले बैठे यार। तम तो भूलो ही गए। मेरी जिंदगी के जो साल मन्नै जेल में बिताए सैं, भूलण तै उल्टे आ जाएंगे के? तो बाबू की तरफ तै मैं गलती मानण लाग रहा। हमने इसी गलती की माफी की जरूरत ना सै। अरे फूफा, माफ करणिया बड्डा होया करे, हम थारे पैर पकड़ लेंगे। अरे कोन्या लायक तम माफी के, बेशक पां पकड़ो चाहे नाक रगड़ो, चुपचाप ही घर तै लिकड़ जाओ। ना तो छोरा रोक राख्या है, जै खुला कर दिया ना, फिर देख लियो थारे गैल के बणेगी। या बात थारा बाप तै समझाओ रे। इब तो पैर पकड़े हैं ये बालक भी, इब तो दिल साफ कर लो इनकी ओर तू रहण दे माँ, तू बीच में बोले ना। मेरा बाप ने गलती करी थी, हम मांगण लाग रे रे, म्हारे ती सजा दे द्यो, थारे पैर वाए बात धो धो के पी लेंगे हम। अरे किस माटी के बणे सो तम? इतनी बेइज्जती कर ली अर फिर भी शर्म ना आती तमने? स्याणा। बेशरम है। अरे फूफा, घर की घर में के बेइज्जती होवै थी? हम तो थारे बाळक सां, के धमका ल्यो अर के पीट ल्यो अर के गाळ दे ल्यो। घर आली बात छोड़ी तो कोनी तमने। अर औलाद मेरी या सै, तम मेरे किमे ना लागते, चले जाओ उड़े तै। न्यू कहण तै फूफा रिश्ते खत्म? चुप! डांट ले अपनी लुगाई नै। चलो। इस तै पहलां धक्के मार काढां, चुपचाप लेकर जाओ उड़े तै। अरे पकड़ा नहीं इसने, कोनी तेरी कोथळी जा इधर तै। न्यू माँ जी नै तो मत ना मारो, हम बड़े आस तै आए थे। कोई बात नहीं, चलो। बाबू, मैं लुगाई के ऊपर हाथ नहीं उठाना चाहता, समझा ले इन्हें। बेटा। फिर भी डिम्पल। फूफा, रिश्ते तू लिकड़ ना, फेर भी फूफा। रिश्ते नाते आला, हमने कोन्या जरूरत इसे रिश्ते नाते की। अर तन्नै क्यां खातर बड़न दी माँ ये भीतर? मर बाटे ताड़े। कै साल में आए थे बेटा ये? कै साल में? हमारे नाम के तो मर रहे हैं। समझाई थी ना, नहीं माना तू। तेरी इज्जत नै समझूं, जब मैं किमे कोनी बोल रही, नू बेइज्जत करके काढ दिए बाळक, अच्छी बात तो कोनी। मेरा भाई भी बीमार हो रहा है, के बेरा के हो जा। हाथ जोड़ूं, नू ना करे, बुला ले उन्हें इब्बे भी। किमे हो जा नी, मर जा तो सही हो जा। मैं तो आड़ै गाल में डीजे बजवाऊं, सवामणी लगवा दूं। इतना भूंडा ना बोले छोरे। अरे म्हारे तै 7 साल पहले मर लिया था वो, समझी? अर बात सुण ले, समझाऊं हूँ फेर आखिरी बार, इब की काट के दाब दूंगा, कहूँ कोन्या किमे, समझ गई ना? चल भीतर। जुकर कहोगे मैं तो नुए चाल पड़ूंगी। कहण की सै माँ, तू मानदी तो कोनी म्हारी। मनाणी हमनै आवै, कुकर मानेगी हमनै बेरा तू। ठीक सै भाई, थमने जो करणा है करो, मर जाण दो मन्नै। तू क्यों मरै? मरा वो तेरा भाई। आगे डिम्पल, तेरी बुआ भी आई है? ना, वा कोनी आई। ठीक सै ना? ठीक सै बुआ तो। पूछे थी मेरे बारे में? पूछा। हाँ बाबू, सारी बात बूझी है बुआ नै। अर बुआ जमा ठीक सै, टेंशन मत ना लियो। आए, फिर लियांदे, एको दिन खातर रह जाओ रे, एक आधा दिन। नू ली माँ। हाँ। पाछा आऊंगे भाई मैं 5-10 दिन में। अर हम गए ना, देख दी इतनी खुश होगी बाबू। नू मान ले, गिनती ए कोनी खुशी की तो। बस, मैं कहूँ थी ना, वा ठीक ठाक होगी, लियावांगे बाळक बेरा। ऊँ जी देण नै हो रह्या सै। गए सो ना भाई, जब का इस देहली पै तै उठदा ही नहीं, भीतर नै नहीं गया। बुआ नै नू कही है कि बाबू नू का टेंशन नहीं लेगा, नहीं बीमार हो जाएगा। फिर झोला झाला उल्टा क्यां तै लिया है, यो भरया भरया है? सामान है बाबू घर का। इब घर का सामान के ल्याई हो? बाजार में जा रहे थे, लिया है माँ। बात सवा बता दे, बात और किमे है। डिम्पल, अरे, क्या बात हुई है, बता। माँ, बुआ तो बहुत घणी राजी हो गई थी, अर फूफा अर गुल्लू आए ना बाहर तै, इतनी बुरी बेइज्जती कर दी। उन कानी लखावां थे ना, जब भी नू कहवै थे, म्हारे कानी ना लखाओ, नहीं आंधे कर देंगे, काढ लेंगे बाहर। अर बैग बगाया, अर धक्के मारे म्हारे। ले थारा म्हारा ना रिश्ता टूट गया। 2 साल जेल काट के आया मैं, तेरा बाप मेरे काम कोनी आया। इसे इसे भूंडे ताने देण लागे माँ। हाँ भाई, दुश्मनी तो तेरे फूफा नै म्हारे गेल्या थी, थारे में के काढ्या उननै? अर तेरी बुआ जमा ए कोनी बोली रे। गलती तो किते न किते बाबू की भी है। बाबू नै इसा के कर दिया भाई? जब उस टाइम फूफा का साथ दे देंदा, तो ये बातें ना कोनी होंदी। बेटा, मैं कै बार समझाऊं थारे ते, वो माहौल इसा कोनी था, फिर मैं भी जेल में बैठ जाऊं रे। अर मन्नै न्यू बता दे, वो भी जेल में चल्या जांदा, यो भी जेल में चल्या जांदा, दोनों घरां नै कुण संभाले रे? पाछे तो वो भी संभाल लिए तेरी बुआ रे बीच नै, अर आपां भी। आए माँ, मेरा फूफा छुट्या था साल 2 साल में, मेरा बाबू भी आज रे, के वाए पाछा मरा थे इन बिना। यार, रिश्तेदारी तो कोनी बिगड़े रे। तो बेटा, हमने के बेरा था इतनी बड़ी दुश्मनाई बंध जाएगी। तो मैं हाथ जोड़या, माफी मांगया, क्यां तै कोनी मानदा वो? अगला तो यही बात कहै है, तेरा बाबू मेरे काम कोनी आया। वो कोनी मानना है बाबू। कोई बात ना भाई, मानेगा तो मान जाएगा, ना तो उसने सर रहा था, हमने भी सर जाएगा। और तो और, बुआ की भी बिरान माटी कर राखी उनने तो। के बतावां भाई, इब तो आत्मा ही बळ के रह जा है। तू लाग जा फिर टेसुए बाणने, हो जाइए बीमार। किसे का किमे ना बिगड़े, कोई किसे का ना है। टेंशन ना लो बाबू। चाले भीतर ने। भगवान सुनेगा अपनी। घर पकड़े। ठीक सै, किमे कर दी वो भगवान देखै है। म्हारा फर्ज तो दूर कोनी हटा। साल दो साल और राख लेंगे मरोड़े, पाछै रै। मैं तो मेरी भाण खातर तरसूं हूँ ना, शकल भी कोन देखी रे मन्नै। कोई बात कोनी, लोग कहवेंगे ना, रिश्तेदारी क्यां तोड़ै, शर्मिंदा आप जोड़ेगा रिश्तेदारी, ठीक सै। फेर तेरी एकले की भाण सै के, म्हारी किमे कोन लागदी? मन्नै नणद की जरूरत कोन्या, हैं? बार नै अर त्योहार नै एड्डी ठाठां बाट देखे जाऊं मैं, मेरे बालकां नै बुआ की जरूरत कोनी। खड़े हो। चलो भीतर। आया भाण आला। क्या कराई बे? जहर जूर खा ले उसके पाछै। ये अनार सही फूटण लाग गए सर इब। स्प्रे सप्रे मार दिए इनके ऊपर, कदे कीड़ा काड़ा लाग जाए। ना देख लें। एक आधा नींबू का पेड़। बाबू, यो काम तो घणा बढ़िया हो गया। मामा हर आगे, अर थारे बीच में इतने सालां तै जो मनमुटाव थे, वे भी दूर हो गए। अर इब तो बाबू, जब माँ रक्षाबंधन पे उनकै पूंछी बांधण जाओगी ना, तो मैं भी गेल जाऊंगी। तेरे इसे थोबड़े पे मारूंगा, के कहण लाग रही है तू? क्यों बाबू? रुक जा बाबू, दिन में सुपने देखै है और सजो ले। मेरी बात सुणे, जान तै मार दूंगा। तो होया के, आए तो हैं मामा। तन्नै सोच भी क्यूकर ली अक हम उन्नै बिठा के उनकी आवभगत करेंगे? लात मारी है साळा के। क्यों बाबू? बताऊं क्यों? तेरे भी यो हाल करणा पड़ेगा जब मानेगी। तो इब के होया? हिम्मत करके बेचारे वे आए हैं, उननै सुलह करण की कोशिश करी है, या तो बढ़िया ए बात है ना। अच्छा, जो मेरे गैल होई थी वो क्यूकर भूल जाऊं मैं? क्यूकर गले लगा लेता उननै? आज तै पहले कोनी आए वो सुलह करने। ये धोळे हैं ना, गाम में कोनी हो रे, जेल का अंधेरा में हो रे हैं। तो बाबू, नू थोड़ी करया करें। अपणे काम तै काम राख्या करे। लुगाई का काम हो घर संभालना, और बातां नै हम अपने आप संभाल लेंगे। कौन आया था और कौन ना आया था, घणी उम्र नहीं भरण लागी तू भी है। कहते सुथरी ढाल समझ जा, नहीं फेर मन्नै ना आवै समझाणी। ज्यूकर बाबू माँ गैल करा, वो तेरे गैल करणा पड़ेगा। इन्हें थोड़ा कंट्रोल में रखा कर, बहुत बोलण लागी सै। कंट्रोल में के करूं? माँ कर रही है सारा नाश। उसके भाई भाई होती रह सै, अर मैं किसे दिन उसनै गोड्यां तळै लेण आळा सूं, बीच में मत आ जियो फेर। कोई माणस 24 घंटे एक बात सुणेगा ना, तो उसके दिमाग में वाए बैठ जाएगी। अर इस गैल वाए बण रही है। इस घर का नाश करके छोड़ेगी वा लुगाई। नू ना सोचती अक सुसरा कंस है वो। माँ कै के आत्मा जाग रही है, के प्रीत सै माँ कै? जमा ए शर्म ना आंदी, अपणे घर में तो जमा सा ए कोनी किमे, उसका दिमाग तो सारा उड़ै धरया रह है। अर ये बात ना सोचती अक जब मैं जेल में पड़या था, मेरे बाळक क्यूकर पाळे थे इसनै, कदे आके बूझी थी उननै अक क्यूकर जीण लाग रे, क्यूकर मरण लाग रे सो? ये चीज माँ सोचदी होंदी तो इसे काम ए कोन करै बाबू। वो तो थारा जुगाड़ कर गया था मैं, ना तो मरण की राह हो जाए भाई। जिंदे जी मरे गए थे हम तो उनकी बदौलत। और बेटा, जब मेरा बेटा होया ना, काल नै इस दुनिया में हूँ चाहे नहीं हूँ, साळा कै बड़ नहीं जागा, पहले बता दी है। तम चिंता ना करो, इसा कै गुल्लू तो कोनी बड़ै, बड़ूं ना बड़ूं और ना बड़न दूं। अच्छा। और जब भगवान नै मैं ठा लिया टेम तै पहले, फेर उनके कर्म। इसे बोलणा बोल्या कर देंगे। इसे बोलणा बोल्या कर। चल। बाबू, रक्षाबंधन है, सबकी बाहणां आवै हैं। देख, भाइयां कै राखी बांधेंगी, तिलक करेंगी, अर म्हारै बाहण भी कोनी। अर जब उनकै राखी बंधी दिखै ना, हमनै रोण लाग जावां भीतरे भीतरे। देख, म्हारै भी बाहण होंदी ना, म्हारै भी न्यूए राखी बांधै रै, तिलक करै रै। हम तो बुआ में बाहण देख्या करदे, वो रिश्ता भी कोन रह्या। तो मैं के करूं बेटा, सारी कोशिश तो करके देख ली। थम जा आओ उनकी देहळ पै। मैं जा आऊं, थारे धक्के मार दिए तो मेरा के? थम फिर भी भाई हो अर बड्डे हो। अरे बाबू, त्योहार का दिन है, के बेरा उन्हें तरस आ भी जावै, उनकी बुद्धि बदल जावै। जब किमे और दिमाग था, इब और दिमाग काम कर जाएगा उनका। हम भी कहंदे कोनी, लेकिन के करां, थारे हालात म्हारे पै देखे भी कोन जांदे। बाबू, कदम बढ़ा के देख, बुआ की आंख्यां में देख्या है तेरे प्रति कितने कुछ आंसू हैं, अर याद कर कर के क्यूकर रोवै, अपनी आंख फोड़न नै हो री है वा, नू करी जा है, मेरा भाई हनुमान, मेरा भाई हनुमान। बाबू, एक बार जाओगा ना, मेरी बुआ का हौसला बढ़ेगा, अलग ए चांदणा सा दिखेगा उसनै के भाई तेरा घर पै आया है। ठीक है बाबू संदीप, थम एक कदम बढ़ा के देखो, के बेरा रक्षाबंधन है, ये बंधन सारे टूट जा जद आंख्यां में आंख मिले तो। ठीक कहो बेटा, मन्ने एक कोशिश और करके देखणी चाहिए। मेरी भाण मन्ने याद करदी होगी अर वा बाट देखदी होगी, उसका भाई आओगा। वा तो कोनी आ सकदी, मैं तो जा सकूं हूँ। या तो हम कहां हां बाबू, थम जाओ तो, हौसला सा बढ़ाओ थम। बाबू, भगवान तै हम भी दुआ करां हां, हे भगवान, नया सवेरा ल्याइए, नए फूल खिलाइए, नई सूरज काढ़िए, ये रिश्ते हैं ना, उल्टे जोड़िए जो टूट रहे हैं, जिनमें गांठ लाग रही है, इन गांठां ने खत्म करिए। मैं जाऊं हूँ, मैं राखी बंधा के अर तेरी बुआ ने लेके आऊंगा, थारे भी बंधेगी, तैयारी राखियो। ठीक सै बाबू, इस सूनी कलाई पे हम भी चाहवां हां अक राखी बंधे। बंधेगी। भाई। मंजू। मंजू। भाई। सुणा मेरा भाई। अरे ले। अरे, कितनी कह रखी है, किवाड़ बंद कर दिया करे। अरे कुत्ते हांडे गळी में, तो घर में बड़ जाएगा। माँ, तू क्यां तै घुट घुट के जीण लाग रही है? क्यों इतना कुछ सहन करण लाग रही है? देख, मामा आया ना बेचारा पहल करके, अर उसके बाळक भी आए, तो अगला कदम तू बढ़ा आगे, अपणे कदमां ने पीछे ना करे। बेटी, तन्ने कोनी बेरा, तेरा सुसरा किसा है, मन्ने जान तै मार देगा। माँ, इब कौन सा तू जी रही है? मरे तै भी भुंडी हो रही है। अर तू किन के बारे में सोचण लाग रही है, जिनने कदे रिश्ते की कदर ही ना करी, जिनने नुए ना बेरा रिश्ते हों के हैं। माँ, देख, आज रक्षाबंधन है, वो बेचारा भी तेरी बाट देखता होगा। उसकी कलाई भी कितने साल हो गए सूनी रह है। माँ, आज हिम्मत करके चली जा तू, जा बांध अपने भाई का पूंछी। बेटी, मैं कोनी कर सकती। तेरे सुसरा की दुश्मनी में मैं फंस कर रह गई, मैं पिस गई कती। माँ, तू जबरदस्ती पिस रही है। हिम्मत कर माँ, याद कर उन दिनां ने, जब बचपन में थम छोटे छोटे थे, किस तरह खेल्या करते, किस तरह साथ में रहा करते, उन पलां ने याद कर माँ। जा माँ। मैं किमे कोनी भूली बेटी, सब किमे याद है। मेरा भाई तो मेरे पे मरया जिया करता। तो माँ, उसे भाई खातर चली जा। भाण भाई का रिश्ता तो अनमोल होया करे, उस जिसा पवित्र रिश्ता तो कोई होंदा ही कोनी। उसे रिश्ते के कारण चली जा माँ। एक रिश्ता यो भी तो है, मेरे बालक भी है। तेरा सुसरा ना, मैं इसके कान देखण लाग रही हूँ। इसने मेरे ते कसम ली थी। रिश्ते सारे जरूरी हैं, मानू हूँ, बाबू जरूरी है, लेकिन भाई भी तो है। मेरा भाई बहुत जरूरी है मेरे खातर, पर के करूं, मैं मजबूर हूँ लाडो, कुछ कोनी कर सकती। मन्ने अपने मन की किम्मे भी नहीं करी है, सारी बात तेरे सुसरे की मानी। मैं तो नू हो रही हूँ, जणे तो मेरा भाई सै कोनी इस दुनिया में। घुट घुट के जीण लाग रही हूँ लाडो, मैं करूँ के, कुछ कोनी कर सकती। आज इतना बड़ा त्योहार है राखी का, और देख ना, मेरा भाई की कलाई भी सूनी, और मैं भी किस तरह दुखी हो रही हूँ। क्यूकर जाऊँ मैं उसके धोरे? कौन सी किताब में इसा लिख राख्या है, सासरा आले रिश्ते निभाण खातर पीहर आले रिश्ते पीछे छोड़ने पड़े हैं? देख माँ, वो बेचारा आड़ै आया था अर धक्के मार के बाहर काढ दिया। चली जा माँ, चली जा तू, मेरे पे भी ना देखी जाती तू नू। क्यूकर चली जाऊं? हिम्मत कर माँ, हिम्मत का तो राम हिमाती होया करे। जा। के करूं मैं, समझ में नहीं आ रहा। मैं बताण लाग रही, मैं हूँ तेरी गेल, तू अकेली कोनी। कुछ भी होगा, मैं रही संभालन ने। मेरा सुसरा नू कह देगा, तू तो तिल तावल की भूखी सै। उनतै बता के क्यों जाणा है? बेटी देख। माँ, सारे बंधन तोड़ दे, राह देख राखी है, चली जा। तन्नै तेरे भाई का वास्ता, चली जा। ठीक सै लाडो, आज यो काम मैं कर दे दूँ, चली जाऊँ अपने भाई धोरै। उसके मन नै भी शांति मिल जाएगी। हाँ। देखी जाएगी, जै तेरा सुसरा मन्नै जान तै भी मारेगा ना, तो मैं तैयार हूँ मरण खातर। मन्नै मेरा भाई चाहिए बस। चल तू, जा। सुणै के? चल मंडी में चालणा एक बार। कित सै तेरी माँ? माँ तो कोनी बाबू। कित जा रही है? उड़ै जा रही है, जित तन्नै बहुत पहले चले जाणा चाहिए था। के मतलब? मतलब, मामा धोरै गई है पूंछी बांधण। उसकी हिम्मत किस तरह होगी उड़ै जाण की? क्यों बाबू? तू रोक नहीं सकै थी? अपणे भाई धोरै जाण खातर किसी हिम्मत चाहिए? क्यां का भाई, कौन सा भाई? तेरे तै समझाई थी ना हिंदी में, अक ध्यान राखिए, पर थारै भी समझ में कोनी आंदी। उसमें तो इतना दिमाग कोन्या अक वा उड़ै चली जा। जरूर तन्नै कान भरे सैं उसके, जब उसकी हिम्मत बणी है। सौ की सौ कहवै बाबू, इस्से की जबान घणी लिकड़ रही आजकल। हाँ, मन्नै कही है माँ तै, जब गई है। कौन सा गलत कर दिया फेर माँ नै? अपणे भाई धोरै तो गई है। कितनी तड़पण लाग रही वा अपणे भाई खातर, थमनै दिखता कोनी बाबू? अर मेरी तरफ ना दिखी किसे नै? आज तक तो थारी तरफ देखती आई है, थमनै उसकी तरफ ना देख्या कदे भी। गुल्लो, इसनै चुप कर ले रै, भूल जांगा ना, मेरे छोरे की बहू सै या। क्यां तै बाबू, सच कहूं तो थमनै भुंडी लागण लागी मैं? आवाज नीची करके बात करे, पहली देख ले किस तरह बात करण लाग रही है। आवाज नीची करे तो सच्चाई कोनी बदलै। अर सच्चाई या है, थमनै दाब कर राखी माँ, हमेशा अपणे भाई तै दूर राखी वा। तो गलत करया हमने? गलत ही करया है, सही के करया आपने? क्यों? जितने जरूरी आप है ना, उतने जरूरी वे भी हैं। तमनै वे दिखण लाग रे, तमनै घर के क्यां कोनी दिखदे? हमनै सब दिखै हैं, सारे रिश्ते जरूरी हैं, पर थारै या बात समझ में ना रही। काल आई है घर नै, तन्नै बेरा भी है रिश्ते नाते के होया करै, किस गैल निभाणे चाहिए अर किस गैल नहीं। मैं तो काल आई हूँ बाबू, मान ली या बात थारी। अर देखो नै, आप इतने साल तक माँ के साथ जुड़ रहे हो, फेर भी आपनै माँ की तकलीफ नहीं दिखी कदे भी। ये जुबान नै बंद कर ले, बोलै बस। इसनै तो आगे सुलटूंगा बाबू। चल पहली उड़ै। ध्यान रखूंगा या बात। मैं कहूँ। के कह तू? पूंछी बांध। तू किमे ना कहवै। पूंछी बांध आ। कट्ठी पूंछी बंधांगे आज तो। माँ नै संभाल ले। भाई के संभालै, किसे के घर में तो खुशी अर अपणे घर में गम छागी। त्योहार का दिन आ रहा है, भगवान नै अपणे तै यो दिन दिखाणा था के? भाई, गलती तो अपणी ए है, आपां ना भेजदे तो ओड़ बात होणी ए कोनी थी। सही कह है, आपां नै अपणा फर्ज अधूरा छोड़्या है। अर बाबू नै जिंदे जी उसकी बाहण तै कोनी मिलवा सके रे आपां। ठीक है भाई। भाई मंजू। भाई। भाई। अरे, तू मेरी थोड़ी सी तो बाट देख लेता। इन्नै तो भतेरी बाट देखी मंजू, तेरे मारे तो तड़पता मर गया यो। बुआ, आज तू इतना क्यों दिखाण लाग रही है भाई का प्यार? तेरी देहली पर धक्के लग गए थे ना, उसे दिन तो सदमा में यो रह गया था। अर बस तेरे दुख तै आज हमनै यो दिन देखणा पड़्या है। हम बिना माँ बाप के हो गए। बुआ, हम भी तेरे घर नै गए थे, मेरे फूफा नै अर गोलू नै धक्के मारे थे, तू खड़ी खड़ी देखै थी, तेरै सांस कोनी आया के के करण लाग रहे हो। तू बाहर बाहर तै बोलै थी, भीतरला मन नै उनकै प्रति था तेरा। अर आज ये फंड ना खंडाओ बुआ, दिखै है तेरे फंड हमनै। ठीक है, बाहर का आदमी किम्मे दिख्या करै, भीतर तै किम्मे। संदीप, ना बोलै इसनै। या राखी बांधण कोनी आई, डाकण या, या न्यू देखण आई, मर गया के जीवै है वो माणस खाणी या। आज दिख गया के तन्नै यो घर ए, आज तेरे लोग नै क्यूकर भेज दी तू मेरे बारणे? पहले भी आ सके थी। मेरे बालक गए तेरे मारे, उनके धक्के मरवा दिए तने। बुआ, तू अड़े तै चली जा, तेरी इस्से में भलाई सै। हमने धक्के मारण पर मजबूर ना करे। तेरी हिम्मत किस तरह? के लेण आई अड़े? अर्थी ने कंधा हम आप दे लेंगे, चले जाओ अड़े तै। यो किस तरह की होया रे? थारी वजह तै। म्हारी वजह तै? हमने तो ऐसा कुछ ना करा बेटा। बेटा ना कहवै मन्ने, बेटा तो उस्से दिन मार दिया था जिस दिन मेरे बाप के धक्के मारे थे तने, वो भी तेरी देहली तै। अच्छा, सही है बाबू, आप ही ने गलती कर राखी थी। माँ ने पहली भेज दिया रे, तावला निपट ज्या रे। इब के आंगली करो हो इस कानी? अपनी बाण का मारा तड़फदा मर गया यो। तेरा किमे कैसा था कि इसने भेज देंदा दो दिन, इसकी शक्ल देख लेंदा यो। मंजू, मंजू। बुआ। मंजू। बुआ। मंजू। माँ। बुआ। मंजू। माँ। माए। देख लिया के फूफा, क्या होया है? यो बाहण भाई का प्यार है। दो दो लाश एक के जगह। अरे ये भी त्योहार के दिन है। बुआ, बुआ। फूफा, तेरै बाहण कोनी थी, इतना बाहण का दर्द का बेरा पाट्टै रे। अर बाहण भाई का के प्यार है, अर बाहण भाई ने याद कर कर के कुकर रोवै है, अर कुकर भाई रोवै है। बाहण का जब कांडा चाल जे ने, बाहण का दर्द कोनी होवै, भाई का घणा दर्द होगा। क्यों वो कांडा चालैगा ना, जब बाहण रोवेगी, चिल्लावेगी, अरे कांडा चाल गया, उस टाइम पर ना भाई का आंख्यां में आंसू आ जे हैं। पर तेरै बाहण कोनी, तेरै कित तै आंसू आवैं थे। बेटा, होगी गलती। हमेशा अपने अहंकार में सड़ता रहा मैं, इसने दोषी मानता रहा। मैं जेल में गया था जब, ज्यातै ना मिलण दिए दोनों, पर मन्ने नहीं बेरा था बाहण भाई का ऐसा रिश्ता हो है, अक एक दूसरे के बिना रह भी ना सकते। तो फूफा, एक उपकार और कर दे मेरे ऊपर, चला जा अड़े तै। इबी भी रोक लो, ये तो मिल गए दोनों बाहण भाई, आड़ै नहीं तो भगवान के दर पे। इतनी बड़ी सजा मत ना दो बेटा, होगी गलती।